हमार स्वर्गीय ससुर के कुल के वंश त आगे जरूर बढ़ी। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बहुत सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। फिल्म के नाम छोटकी दीदी और बड़की दीदी। छोटकी दीदी और बड़की दीदी सिंह बहिन बाड़ी, अंजना सिंह बड़ बहिन बाड़ी और यामिनी सिंह छोट बहिन बाड़ी। अंजना सिंह के ब्याह होता देव सिंह से। जब वो अपना ससुराल में आवता तो हर बेटी के एगो सपना होला कि ससुराल में जौन सास मिली माई के रूप में मिलो, और सास के ही आशा रहेला और सास के भी सपना रहेला कि जौन पतो आवतिया वो एगो बेटी के रूप में आवो, वो एगो अपना के हमरा के माई समझो, ना कि अपन कंपटीटर, ना कि हमरा के अपन विरोधी समझो। लेकिन आज कोशिश करेला कि हरियाली के वीरान बना दी, खुशहाली में जहर घोर दी, और एकरा खातिर का हथकंडा अपनावेलन। ओकरे के ई फिल्म के राइटर अपना कलम के रूप में शब्द में उतरलन और उस शब्द के स्क्रीन पर जिंदा कर देले बाड़न ये फिल्म के हर एक कलाकार। अंजना सिंह जौन एक घर के बड़ पतोह बन के आयल बाड़ी, उनका के एक घर के एगो सास बाड़ी जौन आरोप पर त्यारोप लगावत ताड़ी, ओकरा के बदनाम करे, ओकरा के बेइज्जत करे के वो हर मौका के भुनावे के कोशिश करता है। लेकिन जौन सास के अपन सास बाड़ी लेकिन जौन पतो के अपन सास बाड़ी वो उनका के भरपूर सहयोग करताड़ी और सपोर्ट करताड़ी। गांव घर के पटीदार के लोग कहता कि जब से एक पतोहिया आई तब से एक के दिन दुगुना रात चौगुना बढ़ोतरी करता। यह तरीका से समझावल गई फिर वह देखब तो बुझाई कि हमारा घर के, गांव के, समाज के या फिर हमने के परिवार की कहानी। समय आगे बीता था, जैसे ही समय बीता था तो अब उनका वंश आगे ना बढ़ो, परिवार में अगला जनरेशन ना हो, ओकरा के भी रोके खातिर कोशिश करी जाता। और ये कोशिश में उनका पति की, उनका ससुर की मौत के घाट उतार दिया। मौत के घाट उतारला के बाद घर में का परिस्थिति होता, और अंजना सिंह वही घर में एगो जो उनका बौरा देवर रहता, जो उनके मानसिक स्थिति सही नहीं रहत, ओकरा से अपन बहिन के ब्याह करके कैसे वो घर के वंश के आगे बढ़ावतड़ी, कैसे वो घर के मर्यादा और संस्कार और इज्जत के बरकरार रखते हुए घर के बेटा के रूप में खुद के स्थापित करतड़ी। ये हर चीज़ बखूबी ये फिल्म में दर्शावल दिखावल को। दोनों बेटी, दोनों बहन घर के कैसे बेटा के रूप में आवताड़ी, कैसे वो घर के डूबत नैया के खिवैया बनताड़ी। ये हर चीज़ की मैच्योरिटी के साथ और राइटर अपना कलम के जादूगरी और कलाकारी के नुमाइश करते हुए शब्द पर रेखांकित करता ना, शब्द के रूप में कागज पर चित्रण करता ना, ओकरे के ये फिल्म के पूरा टीम कलाकार स्क्रीन पर जिंदा कर। रउआ समय की फिल्म के ट्रेलर कैसा लागल, कौन सीन सबसे बढ़िया लागल, कौन डायलॉग सबसे बढ़िया लागल, अपन विचार कमेंट बॉक्स में बस से बताइए। आज के वीडियो में इतना ही। ऐसा ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर, गाना और टीजर के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर दीजिए। अगर ये वीडियो रउआ सभी यूट्यूब पर देखा था नहीं जाता तो आज के वीडियो में इतना ही। अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।